तो साई तो कुआं बड़ी गुदगर मिल गेलौ हो भैया चल बियाज बकरी के लेरिया चूसा खाए के मन कर चल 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 जगदुआ के घरे देखले बानी हम खसी बायो को मोटका अच्छा लेके आवा तानी चल तो चल आइयो घर भोज होल के हो चल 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 धीरे धीरे ये कोई देखे ना ठीक है विनोदवा हो तो उधरे गुर तो अभी आप कोनो दोस्त लाइल बारा की ना कुछ ये चीज लाइल तू गोल का निकालता है में से ये साला दाल निकाल अरे सरवा दई लाइल बारा हां ठीक बा देख भइयो दाढ़ी को तो जुगाड़ हुई गेलो हां ठीक आप जगदुआ आप रह गेलो खसी के जुगाड़ हां भइयो विनोदवा के और जगदुआ के घर से खसी चुरावे के हो और बढ़िया से फ्राई करके बनावे के चल भइयो का खेल करो खा ल सरिया के एकरा बाद अब ना मिली जा तनी अब हम सूते खा ले ल चल बढ़िया से रहियो देखिए कोई चोर उड़ावे ना तो बोली है अरे औंधी लग रहा भाई कोई ना हो कोई अरे साला पर्दा लगैलू रे घर में रे ये पर्दा से बाहर करे के बा ना से चोरी करे के बा खसी के देख रे दीप सरवाई एमे खसिया के तो बहुत गोश लागता साला पठाइल माल हो रे वही चकुसा एक बढ़िया करे का रे भाई सोच ले अरे साला चोर रे भाई जगदू भाई आपको कौन मारा है? ए भाई देखो ना साला चोर रहलो अकेले आई 4 गो असरत के गाल फाड़ देती हो चल आ एक जब करे चुस्ता बनी ला भैया चकुला चल आगे चलो